गांव कर जते भी देवी देवता हैं उमन के पुकार करे लागिन। दोनों हाथ के जोड़ करके प्रेम से पूरब दिशा में खड़ा हो जाओ ताकि हम इनकर पूर्वज कर बताल रास्ता में चल करके उकरे रास्ता में हम चल ही इसे लगिन हम इनकर पुरखा मान जब भी विधि विधान से रीति विधि के करत रहे, पूजा पाठ करत रहे, से समय से पूर्व दिशा के मायने दे हैं। से लगिन हमिन भी पूर्व दिशा में दोनों हाथ के जोड़ करके प्रेम से खड़ा हो जब और अपन अपन तन मन लगा करके गुहार करब कि चला you Dharmesh बाबा हम इनकर इस सुंदर सा सिदरोल गांव कर सरना स्थल में विगत दिन में हम इनकर आशा कुजूर के और नेहा कुजूर के सुंदर सा उपहास पियास दिलाएं जेकर में गिनती करते हुए पूरा 21 दिन आज पूरा हो गया। और चला you Dharmesh बाबा इमन के सीख दे रहे हैं कि आज उपास पियास देवत ही दोनों के प्रेम से जेकर में जिस दिन 21 दिन हुई उसी दिन तो इनके चालाना यो धर्मेश बाबा के पुकार करते हुए हम इनकर पहन बाबा गांव कर माध्यम से उपास तोड़ाई कर कार्यक्रम हुई। और आज इस सुंदर सा हम इनकर गांव कर पहन बाबा बिरसा पहन बाबा के माध्यम से और हम इनकर बीच में आवल विभिन्न गांव से आयो आबा मने और हम इनकर इस सुंदर सा सरना से पश्चिम क्षेत्र से यानी बड़ी दूर से हम इनकर गोतिया और जाने माने बड़का दादा जेके हम इन चित्रंजन उरांव के नाम से जानीला, इकर साथ में हम इनकर बुची डारी कर जो दीदी हैं बहुत ही सुंदर, उकर साथ में साथ देवे वाला जितने भी चारों दिशा से आए हैं उमन के इस सरना स्थल से धन्यवाद की पात्र हैं जेके इस सुंदर सा आज पहली बार सिदरोल सरना स्थल में पधार हैं। और हम इनकर साथ में सरना प्रार्थना सभा के आगे बढ़ाए में जेके केंद्रीय सरना प्रार्थना सभा एक्शन कमेटी कहिला जेकर में मुख्य संरक्षक बाबा और हम इनकर कोषाध्यक्ष सचिव उपस्थिति हैं और विभिन्न संस्था से भी हम इनकर आए हैं और आवे वाला भी हैं। और चला you Dharmesh बाबा के हम इनको हार करब और पूर्वज कर बता रास्ता में चल करके जैसा हम इनके बताए रहे हैं कि बीफे के दिन में आज उपास टूटा थे जेकर में गुरुवार के दिन में हम इनकर पूर्वजवान भी चुन हैं उस सुंदर सा कार्यक्रम के लिए सरना में शुरुआत से पूजा पाठ करे से पहले 3 बार परिक्रमा के नाम से गई हैं जेके हम इन परिक्रमा कहिला, यानी एक परिक्रमा जे होएला आकाश के नाम से, एक नाम होएला जेके धरती के नाम से और एक परिक्रमा होएला पताल के नाम से। से लागिन 3 बार हम इन सुंदर सा पूर्व दिशा में कर करके जय धर्मेश करके और हम इन दहिना से बाएं की ओर 3 बार परिक्रमा करब। जय धर्मेश। कोटंगान, आरना।